ଶୁଣି ରାଧିକା ହୋଇଲେ ମନ ମଦନ ଆରତେ ନନ୍ଦ ନନ୍ଦନ ରାଗେ କବାଟକୁ ମାଇଲେ ଲାତେ ଫିଟିଲା ଗଲା ଖଞ୍ଜା ସହିତେ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ବୋଲେ ଉଠ ଆଇ ବୋଲି ବେନି ବୁଝ ତୁଲି ନାରାୟଣ ନାରାୟଣ হে ଯାଇ ପଲଙ୍କ ପରେ ବସିଲେ ନାରାୟଣ
जही वेद बरत ही आह कृष्ण जप जही वेद बरत ही हसी हसी बाप कमल बचन भासी जाई श्रीकृष्ण पासे मिलिले देखि श्रीकृष्ण नमस्कार कले भाता सुकल्याण कले नारायण सांगे बसिए कारंगे सर्वकुशल पुछिले वेद साई सर्वकुशल पचारे वेद स्वाई चंद्र मते काहे की सुवना कलो हे प्रभु हां तुमे जेन कहिदिला वेद ब्रह्मा तुमे जेन कथा माने कहि दउथुला से कथा माने निष्फल हेइ हो जाउची काना काना कथा तुम निष्फल हैला बाबू काना हेइ जाइची हां कहला तुम सेवा टिका कर आहा श्री कृष्ण बोलती हे देव साई त्रेता जुगरो मो सुख नाही हां हां आ राजपुत्र होई बने गमन युवा काल सीता नेला रावण जे सुति सके मित्र हेली आहा समुद्र को बांधी दशकंद छदी जानो कि आनिली मोर वेद बर जानो कि आनिली मोर वेद बर तापरे काना हैला बाबू तापर केना हितिला जानिछ हां हां पुनी अल्प दिन अयोध्या रे राज्य सतीन हेली हां हां आ अल्प दिने पत्नी भ्रष्टा होइली तेणु मु गली वैकुंठ भुवन देवे न चाहिले मोर बदन जे ब्रह्म हत्या दोष कली लोग हत्या दोष करिछन बोले कुंठ भवन रे मते ब्रह्म हत्या दोष करिछ तुमे भागी जा बोली जेतले कहि देले हां अपमान पाई स्वयं नारायण मु तो अनंत शयन कली वेद स्वाई मु तो अनंत शयन कली वेद स्वाई আজি মোগলি রাধিকা সত আজি মোগলি রাধিকা শয়ন অপমান হই ফেরি আসিলি আইতে বলি হইলে মৌন तू तो हो जाई प्रभु ज्ञान रे मोहन तू तो हो जाई प्रभु ज्ञान रे मोहन तू तो हो जाई प्रभु ज्ञान रे मोहन আজি মু বৈকুণ্ঠ পুরকু যাবি हां অনন্ত সারে নিজে সইবি বলি হইলে মৌন तू तो हो जाई पूर्व ज्ञान रे मोहन जहार माया को मोहित पानी से स्त्री छाया को न पारिल जिणी उपाय कछि देवा बताई मन कले कार्य सिद्धि होई जे पूरे सत्य यज्ञ कली यज्ञ समापत होते अद्भुत मुत बेणु वृक्षे को पाइली रे मोहन तू तो हो जाई पूर्व ज्ञान रे मोहन पंचधनु निर्माण कली बिना कि यात्रगा सारंग कोदंड बोली कांडीब कोदंड जे रहिल बाबू कृष्णचंद्र ताकू पंचधनु निर्माण कली बिना कि आरत्रा सारंग कोदंड आउ कांडीब
ପଞ୍ଚଧନୁ 5 ଜଣକୁ ବାଣ୍ଟି ଦେଲି ଯେ ରହିଲା ଶେଷ ପଗେକ ତାକୁ ବଂଶୀ ଏକ କଲି ପଦ୍ମ ମୁଖ ସେ ହରିବ ତୁମ ଦୁଃଖ ପଦ୍ମ ମୁଖ ସେ ବଂଶୀ ହରବା ଆମର ଦୁଃଖ নাম ধরি বাহিবা মুরলি পাষাণ সহিতে জীব তরলি যুবা যুবতীଙ୍କ মন মোহন তুমকু মোহিবে কোপ বনা যে বরুণপুরে থইলি বরুণকু সুমরণ ক্ষণি বরুণকু সুমরিলে সে বংশী গায় সেটা বরুণপুরের আছে তুমি বরুণ দেবতাকে স্মরণ কর সে তোমাকে আনিকি দিয়ে দেবে আশা আশা হে বরুণ କାହିଁକି ମତେ ବରୁଣ ଦେବତାକୁ ତୁମେ ଆଜି ସ୍ମରଣ କର ବାପ ଯୋଉ ଅନଳରେ ଯୋଉ ବଂଶୀଟା ଅଛି ସେ ବଂଶୀଟା ଆଣି ଦିଅ ସେଟା ଅନଳ ମଧ୍ୟରେ ରହିଯାଇଛି ବରୁଣ ମତେ ଦେବାର ମୁରଲି ଦିଅ କରୁଣ ଏବେ ଯାଇ ଅଛି ଗଡ଼ବାନଲେ ତୁମର ଶ୍ରୀହରି ଯେ ସେ ଦେବ ବଂଶରୀ ଯେ ଏତେ କହିନ କରୁନ ବସି ଦାମୋଦର କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପବନକୁ କଲେ ଧ୍ୟାନ ସେ ମୋହନ ଆସ ଆସରେ ପବନ ସଦା ଆସ ଆସରେ ପବନ চঞ্চলে পঞ্চে কছি অনন চলে যে আনি আনন্দ বহন শুনি পবন মন ছন ছন দক্ষিণে কলা গমন তে পবন দক্ষিণে কলা পবন সে পবন পঞ্চগ্নি কুণ্ড সেন্দু তটরে জলাই অতি অগ্নি পরক্ষরে তা মধ্যে মুরলী দেখি পবন হয় কি কৃষ্ণচন্দ্র পবন সে বংশী তো অনল মধ্যে রহি যাইছি অনল মধ্যে রয়েছে মোর নাটা শ্রী কৃষ্ণ বলে ধরি দেব অনল বি কিছু যা নাম ধরিলে হরি বহুত লোক পারে কি শ্রী কৃষ্ণ বলে দেব কৃষ্ণ নাম ধরি দিলে সে পানি সহিত হয়ে যাব কৃষ্ণ নামকু কলে সুমরণ যে অনল মধ্যে পশিলে হরি বংশী গোটি তো ছড়েলে উঠি কৃষ্ণ হাতে সমর্পিলে সে পবন কৃষ্ণ হাতে সমর্পিলে সে পবন মাগি চলিলে পবন আনন্দ মন ব্রহ্মা ঘড়িলে সত্য যুগরে মন্দে মন্দে বজাইলে অদারে ধরিণ কৃষ্ণ বেণুবাহী পুরোটা কপড়িলা চমক বংশী না দে শুনি
বিধাতা হছিলে বংশীনাথ ত্রিভুবনে বংশী শুয়ে চহল তপিতপা মানে হুঁতি ভল যমুনা পানি থম্বীভূত হেলা গরু গোপালে ত্রিগোপালে যৌবন ছাড়ি মৌন প্রভেদ ভবাল শুনি হেলে ভল সুজনে হে বংশরী ডেরি শুনি করে হে সুজনে